रे। ए बहू। हाँ मामी। किसके जागी? मैं दलबीर मामा के जाऊंगी। हाँ, ए दलबीर मामा के? हाँ मामी। आए, मन्ने तो पहचान में ना आई बेबे तू। मैं बिमला की हूँ। बिमला के छोरे की बहू? हाँ मामी। ए, सुमन ने तो हम जाणां सां, वा तो छोटी सी देख्या करते। हाँ। आ यू बेटा? हाँ मामी, ये बेटा। कै बालक सै बेटी? एक ही है मामी। ए बावली, एक आँख का के मिचै अर के खोलै, दो तो होणे चाहिए, दोनों मुट्ठी भरे। करेंगे, देखेंगे मामी, सोचेंगे। और ए दलबीरा की बहू, हाँ, ए भीतर बड़ी बैठी सै, बाहर मेहमान खड़े सै, काहला कर री सै, ए बेबे भीतर होगी। ए हाँ। नमस्ते। ए मेहमान आ रे थारे। हमारे तो बेटा बेटी आ गए बेबे। नमस्ते मामी। नमस्ते मेरे चांद, नमस्ते। हाँ, ए पता नहीं आई थी, नाटक उटक काटेंगे, फिर ही बड़ा नाटक लिकड़ेंगे। ना बेबे, नाटक की आज छुट्टी कती। मेरी तो बहू आ गई। अरे, अपने बोलेंगे, बतलाएंगे। सुन मेरी बात, बुला रेखा ने भी, आज तो हलवा बंटवा ले, हलवा खा कर जाएंगे। इत्थे छुट्टी है, हलवा घोटो, पनीर का बनाओ, कुछ भी बनाओ। बेटी, पर मेरे को गला बोलो, नाटक नहीं काटेंगे आज। तेरे हाथ का खा कर जाएंगे। ठीक है मामी। बता, बड़ी दर्शन करे आए, कित रह सै बेटी? अभी पोस्टिंग है मामी गोवा में। गोवा में? हाँ मामी। ए बेटी, हमने तो गोवा देख्या न गोवा देख्या, हम तो निरे गवार के गवार सां, क्यों जीजी? ये जी, म्हारे बालकां ने देख लिया था, हमने देख लिया। आइयो मामी, फिर घूमने आना। ये आ जाएंगे। बुढ़ापे में घूम के आवांगे बालकां धोरे। और रेल में बैठ के चालांगे। हमने तो रेल भी ना देख ली सै बैठ के। ये बेटी घुमाइए हम। हाँ मामी, बिल्कुल। ये चल, आड़े बतड़े मारे जाएगी, तो उन भीतर भी बैठावेगी। ए, कित गई है सुदेशवा? ये सुन मेरी बात है, हाँ। कदे सुन ले। वा बहू आ री बिमला के छोरे की। हाँ। और देख टट्ठो ने न्यू बोली, हलवा बना दे, बैठण दी ना, हलवा उसका फर्ज बनाण का था, उसका था। ए, जब बता वा बहू ना डटती, चटोरी सै, आंते बता उसने रसोई में बाड़ दिया, कौन सी अच्छी बात सै? ठीक है सै। हैं? अगले मैं देख के आऊं ना। सुणे, जै इसी भली हो तो वा सूरज की बहू आड़े ना रहवै रे। आए आड़े रहवै, पोता बहू सारा घर भरया रहवै। ए या वे चाली है। ए घणी मत बोल, हमारा तो उससे का सारा टाइम पास ना हो गया। उससे के होता है? हम बतलावां उसका। अब बताइए मन्ना। उसका मुंह पता मीठी बोलेंगे। अगले देख के आऊं के करे है। आए बेटी, कित गई वा सुदेश? यही थी भाभी, थोड़ी देर पहले तो, पता नहीं कहाँ गई। अच्छा बेटी, तू तो पहचान में कोन्या आई। मैं बिमला की हूँ मामी। अच्छा बेटा, बना ली, बहुत अच्छी बात। ये तो तेरी बहू सै है। बना ली। ये क्या तो तेरी बहू सै? मेरी तो पहचान में नहीं आती, कौन है ये? मामी पता नहीं कहाँ चली गई, क्या बताऊँ मैं उनको? आए देखूं सूं, जीभ लपा के ठा री सै। ए बेटी। हाँ मामी। आए, के नाम सै तेरा? मेरा रितु है मामी। ये खा लो, हलवा बना लाई। ये तू तो बहुत काम में ले। अच्छा, ये बेबे, तुमने बना दिया। हाँ। देखे सुथरा, जिसी सुथरी तू, इसा सुथरा हलवा। वो तो खा के बताओ मामी, आप कैसा है? अरे, हमें तो गोवा आना पड़ेगा ये हलवा खाण ताई। क्यों? बहुत अच्छा। कड़ै जा री सै तेरी मामी? बस आने वाली होगी मामी, गई थी इधर ही। ये देखूं सूं, बस दो और आ रही थी, एक वा बूढ़ी, एक वा सांडनी। ठीक है मामी। आए। हाँ। चाखती हो तो चाख ले, मैं तो बहू पे ल्याई हलवा। तेरी ये जीभ चटोरी है, ठीक है, तेरी ये डम डम करती है, खा ले तू। ला, ला, तू तो ले ले, तू तो मेरी मात ले ले, खा ले। ओ, तेरी हमारी ए, चल कर काम। ठीक है। खावांगे तो जीवांगे। भी डाल। खा ले। बेरा ना वा सुदेश की आंख ए, ये थोड़ा मार खा बहू ने। बहू का मेल है। हाँ। पर इसने अपनी क्यों ना सुहाई निकम्मी ने? देख ले बेबे। ए बेबे, काकी के कह सकै सै? ना कुछ ना। दूसरे के घर की अगले नै बेरा, हमने के बेरा। आए। जब खागड़ी करण की ना सै, है ना? वा बेबे, छोरा तो ले लिया मुट्ठी में, वा करण की है, झोटा ही खावै अर पड़ै, उसने छोरा बहू क्यूकर सुहा जांगे? मेरे तै के बतावै सै, पराणी पड़ोसण सूं, सब क्या का ज्ञान सै। बस तै जब तने बेरा है। अरे, छोरा मुट्ठी में ले लिया उसने। इसे मंत्र मारे, न्यारी कर दी, न्यारी भी नहीं सुहाई वा बहू। जब तै न्यारी। हाँ। चाल के जा रही है ना, वा आड़े ना रह जाए। आई ना इसी मोटी की, आए पाछै दिन रात रुआ करदी, चश्मे भी चढ़ गए बहू के। छोरा की बेबे जान मरण में आएगी एक सै। फिर बे वो तो बहू की बोल रहा है कि माँ की? माँ की बोल रहा है, जब बता इतनी ये बेबे, ना अच्छी कितनी देर होगी जब ये उसकी खसम लूथरा बना दिया खेडनी ने। आए, बता। वो तो न्यू है। आप वो इसी मोटी ताजी हो, उसका ना कहते मैं। हलवा का स्वाद मत बिगाड़ उसका नाम लेकर। अच्छा, खा ले तैं। मामी, और हलवा लेके आऊं? बेटी, हाँ। हलवा तो बहुत बढ़िया, भगवान थारी जोड़ी बणी राखै, तेरा बेटा की 100 साल की उम्र हो, पर एक बात कहूँ बेटी। हाँ, मामी। बुरा मत मानिए। डट जा, टाळ करे। क्यों? मुंह आई बात नहीं रख्या करते। ये जिसी बालक सै उसी हलवा बहुत बढ़िया बना रख्या सै। हाँ, तेरी मामी कै शर्म कोन्या। उसनै ना आप बणा के खुवाणा चाहिए था बेटी, और तेरे पै बणवाया गर्मी में। तो क्या फर्क पड़ गया मामी? काम करती अच्छी हुआ करे बच्चे तो, कर दिया तो क्या फर्क पड़ गया बताओ? और मेरी मामी की बुराई क्यों कर रहे हो आप? ए साले। ए बेबे, माफी दे बहू, और क्या न्यू बतावै, ये आई थी, मेरी ये गेल बढ़ेगी तो बढ़ेगी, मेरा तो खर्च ना भी रहा है। ए बेटी, कुछ कहिए ना। ठीक है, हाँ, ना, लड़ाई हो जाएगी। हाँ, मामी, ठीक है। आए बहुत, वो देखो, तू भी दुखी है, उसका क्यों आया तुम्हें? चल तू। ये गांव की कैसी औरत है, पता ही नहीं। आती है, खा के भी चलेगी और मेरी मामी की बुराई कर रही है। पता नहीं कैसी दोस्त है फिर मामी की। पता नहीं मामी भी कहाँ चलेगी। थोड़ी देर बैठती तो मेरा भी टाइम पास हो जाता वो। ये बेटी। मामी, कहाँ चले गए थे आप? तो बेटा, मैं दुकान पर चली गई। हाँ। और मैं तेरे को बता के जाती ना, हाँ। तू मन्ने जाण ना देती। और मैं तेरे लिए सूट ले आई सूं। अरे मामी, परेशान हुए खामखा, बताओ। अरे बेटा, फिर मन्ने बेरा था ना, तू मन्ने ना जाण दे है, और खर्च करेगी, न्यू करेगी, न्यू करेगी, 20 वो करे, तू जाण ना दे। और बेटी, ये भी बना लिया हलवा? हाँ मामी, बना भी लिया। वो आपकी कोई तीन दोस्त आई थी, उनने हलवा भी खाया, खा के बुराई भी कर रही थी आपकी, बताओ। वो भी निकम्मी आगी के? पता नहीं वो तीन थी आपकी, कौन थी? अरे बेटा, घणी निकम्मी है वे, वाए बात सै। कुत्ते भोंसते रहा करै, हाथी झूमते चाल्या करै, मैं तो मस्त रहा करूं, वे निरे चढ़्या करै बेटी मेरे तै। हाँ, मामी, ध्यान से रहा करो, आपको पता नहीं, आपकी बहुत बुराई कर रही थी मामी। सुखा मेरे चांद तन्ने बता दिया के तो सावधान रहूंगी। हाँ, मामी। चल बेटा। चलो। ठीक है मामी, चलें फिर? हाँ, और के बेटा, चलो। हैं बेटा? हाँ, मामी। न्यू कहूं सूं, एक दो दिन डट जांती। बस मामी, वो क्या करै, अभी छुट्टी कम रह गई है। अरे देखे बेटा, प्रदीप नै गेल्यां ल्याया करे। बस वो मामी, वो बुआ के चले गए, मैं आपके यहाँ आ गई। अरे मेरे बेटा, यो तो फायदा है, गाड़ी आ जा बालक नै, बाइक आ जा, तो जी करै जी तो एकला चल्या जा। सही बात है मामी। मेरे बेटा, हाँ। जिंदगी दे थारी परमात्मा, देखे बेटा, कोई पाछै ना फोन करिए। ठीक है मामी। अरे बेटी, थारे धोरै ना, हाँ मामी। गोवा आऊंगी घूमने। हाँ मामी, बिल्कुल। भगवान ही साधन दे, हाँ। और दो सारे गोवा घूमे उड़ै। सही है मामी, चलो। अरे बेटा, छुट्टी हो ना, हाँ। तो दो तीन दिन आए, रुकण के नाम के आया कर। ठीक है मामी, बिल्कुल। देख बेटा। हाँ मामी। ठीक है ना? हाँ मामी। आए, मैं बहुत बेशक बतलाऊं थी, पर मेरा दिमाग कोन्या म था, कौन थी इसी, हलवा खागी, अरे मेरी बुराई करगी। हाय, मेरे तो इसी कोई दुश्मन ना, कि ये तो कहा सुनी ना, मेरा दिमाग घूम गया। बहू जाणती ना, नाम नूम ना बताया, के कर सकूं? चाले हो गए बेबे। पर यो भेद तो लाग काढे बिना मैं मानूं कोन्या। माणस माणस तै जिकरा चलाऊंगी, जो मन्ने दीखी, जो मेरी मेर की होगी ना, सब तै जिकरा चलाऊंगी। मेरे तो चाहे नहीं कति भड़क होगी, इसा मन राजी हो रहा था, बहू आई जब अक बोलूंगी, बतलाऊंगी, और सूट ल्याई भाज कर न, और हलवे का रब्बा ला के गई थी मैं, उन्हें कह दूंगा तो कति नहीं जाण दे। मन्ने के बेरा इतना आण के कोई आण के दवाड़ा भी काट जाएगी और मन्ने भी बेसरा जाएगी। चाले हो गए बे। ए, क्या दिमाग खराब हो गया। धुन, धुन मार दूं, सब क्या बता बता मारूं, काट दूं जणू। हाँ, ये रिश्तेदार आगे बिसरा के मन्ने, जब मन्ने दिख जाना, मेरी भाभी आके भीतर मार के काट दियो, डोगा। बर्दाश्त बाहर बात सै बेबे, कति दुनिया की बही पड़ी सै, एतबार ना रह रहा। हाय, हे राम राम है। ये आजा राम राम। ये क्या ताती हो रही सै घर में? आई मैं न्यू कहूं सूं तो ताती हो रही सूं। बैठ जा। ले बैठ जा, तू बैठ। गई वा बहू? गई बहू तो। आए, तू तो कति झोटा की तरियां सांस चढ़ा रही सै, लाल मुंह हो रहा सै, के बात है? लाल मुंह की बात सै जीजी। ये तो मेरी गैल आई थी। थी बेबे। आए, कौन आया बेबे? पाछे तो मेरे तो। आए, कौन आया था बेबे? मैं तो तेरी गैल लिकड़ री थी। बात के है? बात बता मन्ने। ये बात या सै। हाँ। देख, मेरी नणद के छोरे की बहू थी। हाँ। और के बेरा के के सिखागी बहू ने। बहू ने तो बेबे सारी बता दी। अब पर फिर भी ऐसा ना में मेरी बेइज्जती तो करी है उनने। आए जीजी, इतनी हिम्मत किसकी होगी ये? हैं? चाले कर दिए बेबे। आए, और वा सा बहुत बढ़िया बना रही थी वा। हैं? सपनी। के बात है? फिर तो तेरे दाल में काला सै बेबे। सुन मेरी बात है, मेरा दाल में कुछ नहीं। मैं तो बस तू चाली ना लत्ते लेण, मैं तो एक बै न्यू और देखण आई थी बेटी, कदे कदे आ लिया तर पचकार गया। और मन्ने के कही बैरण है? तू नहीं इसे पचकारगी, सापण पीउन साफ। बेबे, तू छोड़ दे, तू हलवा भी खागी, हैं? अरे। तो ये काहे की रोगी मने? अरे, तू इतनी रोगी मने। अब मैं तो जिंदगी भर नहीं बोल सकती। मेरी बहू ने तो सारी बता गई, के बिगाड़ा था मने। मन तेरा कदे कुछ माड़ी कही किसे आगे? आए, तने कद की दुश्मनाई काढी ए बेबे, ए बेबे, मेरी गलती होगी है। ए बेबे, रिश्तेदार आगे बेसरानी ना चाहिए थी। ए बेबे, मैं तो बहुत कम बेसराई हूँ, ना पकड़ दो, मैं, कती है, तेरी बहू तली तोड़ की बताएगी। वे भी आई थी। हैं, मैं क्यों नाम लूं बेबे? हैं? ए, बात सुनी तो मैं बूझ के मानूंगी। ए, थारी बहू ने मैं पूछ लूंगी बेटी, किसने कट्टी काटी थी? जा नहीं म्हारी बहू, जब मन्ने बफा करने का मौका मिल जा से, और म्हारी बहू तो मेरी बेसरांती जाती हूँ, रंडिया न जोन सी आई थी, आए, मैंने कही थी। मैं क्यों पटूं? उनकी भी गोरपण भरवाऊंगी। ए जीजी, मैं ना कही हो तो बेबे, तेरी काली गऊ, तेरे जूत अर मेरे सर पे, मैं नहीं, बेबे, मन्ने बख्श दे। चल, इसा की मन्ने जरूरत कोन्या, जो उस थाली में खा, उस में छेद करें। कितने बोलण जोगी ना रही, मेरे आगे या इब। हाय, मैं तो मुश्किल तै कांडा छुड़वा के आई सूं, न्यू चपट गई, इतनी बूढ़ी तरियां। ये भाई है क्यों? क्यों कर बड़बड़ कर रही है? आए, न्यू कहूँ सूं, बड़बड़ तो कुछ ना कर रही। या न्यू कहती, वा बहू नहीं आई थी, देख, हाँ, तीनों बैठे थे, तीनों बैठे थे। न्यू कहती, घणा हलवा बन गया, तुम क्यों गई? हाँ। मैं आए ना गई थी, वा हलवा, हलवा कहती, खुआऊंगी रे, गाली है रेखा ने। ए, चोखा तू टाइम तो ना था। ए, चोखा तू आड़े फेट गिरा तो घर जाना पड़े। ए, दिना का दिन लाग रही, अगली इज्जत तो बुलावा तो अपना जा। ले, ठीक से, तो एक वो होया हूँ। हाँ, इसा स्वाद बढ़ रहा से। मैं तो खाया नहीं था। जा, खाए। ए, घणी काम मेरे से। न्यू तो वा सेवा पानी की फल से ही। हाँ, न्यू तो ठीक से वा। घणी सेवा करेगी। मेरी तो बेबे न्यू करी सा सेवा, इतने ना देखूंगी। आई दे बहू ने के सुथरा बना रख्या से हलवा। हलवा खाण ने जी करे से, पर उनकी बात दिमाग पा गई, दिमाग खराब हो गया। और बहू ने मत डांटू है, पर बेबे खून खोल गया कती। आए सुदेश, वा फेटी थी सुदेश, न्यू बोली बुलावा तो न बुलावे थी। हाँ जीजी, बुलाऊं थी। न्यू बोली हलवा बना रख्या है, और मैं थोड़ा हल्या दे घाल के। ये बना थोड़ा ना ले, ये ना चिकना जाएंगी। आई। हाँ। शर्म आई तुमने? क्यों है, क्या हो गया? मेरी बहू आ गई। आई ननद के छोरे की बहू। ये मन्ने के लाई थी? आई, न्यू भी कस है। ओए। तेरी नसम दे दूंगी, यो बेलने। ए, कुछ भी बात ना कही, ठीक, राजी खुशी बुझ काम ते लिकड़ गए थे। कदे तू सच्ची बता दे। सच्ची बताऊं मैं? सच्ची बता। पकड़ रही से? तू सच्ची बताओ है। सच्ची बताओ। तू सच्ची बताओ है। सच्ची बताओ तू। आए, सुन मैं। सच्ची बताओ है। कती सच में। मैं कती जान तो मार दूंगी। पहले मेरी बात सुन ले तै। अच्छा दे लिए। हाँ, बता, बता ना। बूढ़े की बहू नहीं, बूढ़े की माँ। हाँ। ये बोली, बेला चश्मे चढ़वा दिए बहू के, और न्यारी पटक दी, वा के थी सब तबती ते। अरे रन्नी। वो बूढ़े की माँ ने पकड़े। ए बेशरम तम, ए बेशरम तम। कच्ची तम छोटू को ना, कच्ची तम छोटू को ना। आज मेरे घर में आके मेरी करती, मेरी करती। अरे उन्हें खंदाओगी ना? हाँ, खंदाऊंगी बेबे। देख ले, छोड़ दूंगी मैं, ना खंदाओगी तो खत्ती ना, ये मैं खंदाऊंगी, मेरा पाछा छोड़ दे। जा तर। हाँ। मारो की बाट में हूँ, मेरे के बर्दाश्त हो रही है। अरे फिर पर मत जाइए, हमारा कोई रिश्तेदार आ जाता है। अच्छा चल। साले की सजा, आए देख अपनी बन के ने, और मैं छतवा दी, और उसने भी, वा भी है ना, आई जब छत के गई होगी, ते सारे बाल पाड़ दिया रे, वो बुढ़ी ने छतवाऊंगी जाकर ने, एक दे देखती होई भी। काकी। हाँ बेटी। ठीक से? हाँ, ठीक सूं। वा दलबीरे की बहू बुलावे थी। क्या कहवे थी? न्यू कहे थी, अगर राजी खुशी बूझ लूंगी और आ जाएगी, बूढ़े की माँ ने घाल दिए। आ, जब तवा पाई ना बहू, बहू पाई। इब क्या काम बुलावे बेबे वा? ए काकी, हलवा रह रहा होगा, बढ़िया नीत की सै वा। न्यू सोची बड्डी लुगाई है, ले खा जाएगी, गरम करके दे देगी। अच्छा बेटी, ले जाएगी तो। हाँ, जाओ या। हाँ, ए बेटी, ए सुदेश। अरे हाँ। अरे क्या हाल है? हाँ, अरे सुखी जा थी, आ जा तू। ए बेटी, और खाली बैठी, अब सुदेश बुलावै सै। हाँ, बुलाऊं थी। क्या काम था बेटी? सर पाट गया मेरा, आजा, आजा, बताऊंगी उड़ै सी। अरे उड़ै सी घाम में कित ले जाएगी? मैं तन्नै समझाऊंगी। अरे घाम में। पहले तो ये बांध दूंगी। यूं क्या करै सै तू यूं? और बड़ी लुगाई कर। हे भगवान, हे राम छुटवाइए रे, हे खागड़ी मारेगी बड़ी लुगाई नै। ये देखो ना तू। मारती कोन्या। मैं तन्नै सब्जी बना के पूजूंगी। न्यू? हाँ, मैं व्रत करूँ सोमवार के। ये मैं तेरी धोक बनाऊंगी, मारूंगी। ए, न्यू धोक मारा करो बांध कै नै। बडंगड़ी, तन्नै शर्म नहीं आई? मन्नै क्या कर दिया? तेरे सर के धोले बाल हो रे। हाँ। और मेरी ननद के छोरे की बहू, और मेरी बहू की भी चुगली, मेरी भी चुगली, और म्हारी सारी रोज इतने उकागे। ये मन्नै कुछ ना कही बेबे। नहीं कही तन्नै। ये बेटा। नहीं कही तन्नै। ये। नहीं कही तन्नै। ए कुतिया, तू नहीं कही। सा तू। नहीं कही तन्नै। ये हड़बड़ी तू। सच बोल, सच बोल, सच बोल। ये बेटा, कती साची बोलूंगी, कती झूठ नहीं बोलूं तुम्हारी। हाँ। ये बेटी, ये इतनी करड़ी क्यों बांधै सै? सच बोल। बता तन्नै के के कही? ये बेटी, ये बेटी ना मारै, ये बड्डी लुगाई सूं। ये बेटी तेरी काली गऊ सूं। मेरी काली गऊ तो हो रही सै, ये मैं 10 आदमी इकट्ठे करूंगी। ये बेटी 10 आदमी इकट्ठे ना करिए बेटी, बेइज्जती हो जाएगी। बेइज्जती तो करूंगी मैं। नहीं करूंगी। मेरी बेइज्जती में तुमने कसर छोड़ दी। तेरी क्या मैं किसी की भी ना करूं बेटी, छोड़ दे मन्नै। बोले उस थाली में खा रू, सम छेद करे। ना बेटी, कती नहीं करूं। जमा कम ना कम, जान तै मारूंगी। सच बता, क्या क्या कही थी? ए बेटी, कती माफी क्या कही थी तू? ए बेटी, मन्नै कुछ ना कही। चश्मे चढ़वा दिए मन्नै। तू नहीं बोली? ए बेटी, होगी गलती। आगे कोई ना करूं न्यू। ना, तू कती करेगी? ना, कोई ना करूं। शर्म ना आंती बडंगड़ी नै। छोड़ दे बेटी। छोड़ दूं? छोड़ दे। श्री, अब बुढ़ी लुगाई का तू क्या करिस है? ए बेटा, छुटवाइए, छुटवाइए बेटा। बात सुन, बात सुन, बात सुन, बात सुन तू, बात सुन। ये सुनो। प्रदीप की बहू आई थी। हाँ। मन्नै हलवा बनाण ला दी वा। हाँ। और मैं उताई सूट लेण चली गई। हाँ। मेरे पाछे तो ये आ गई, सारे ताल मेरा खागी। और मेरी भी बेइज्जती, सूरज की बहू की बेइज्जती, सारे के रोणे रोए इन्हां तीनों नै। ये बेटा, देखा, वो खागड़ी बढ़ गई थी, उनकी गेल्यां आ गई मैं, मेरी भी साथ चढ़ा दी उनने। उससे का खाया और उससे फिर छेद करे ये ना। होगी बेटा गलती, आज पाछा कोई ना करूं। ये तो अच्छी बात कोई नहीं काकी। ना बेटा, अच्छी तो कोई ना बेटा। काम रह ली, ठीक बात रखी तू तो गाम में। अच्छी तो कोई ना बेटा, गलती मान लो। हाँ। खुलवा दे बेटा। खोल दे। तू खोल दे, खोलण का काम ना कर रही है। गलती मान ली रे। राम राम बेबे, हाथ जोड़ के सारे बहन भाइयां नै, हमने नाटक न्यू काटा है। ए बे, किसे की झूठी साची नहीं लगाणी चाहिए। हमने तो बेकार में पाप के भरोटे अपने सिर पर धर लिए, इसी गलती कोई ना करियो। ए बेबे, किसे की झूठी साची नहीं लाणी चाहिए, तो मेरा हाल होया है ना, वो सबका हाल होगा जो झूठ बोलेगा। अर मैं न्यू कहूँ बेबे, हलवा मिलना ना बेशक तो दो थप्पड़ लाग जाओ। न्यू रोज मिल लो, कटोरी भर भर। रोज मिल लो। अर बेबे, मैं के तीन मैं गोरबण सी भरी गई, मैं तो खर न्यू थोड़े खा कै आई। दोनों आगे चाले ही पाटे हैं। ए बे, सारिया की पोल पाट दी। और मेरे तो कति गुस्से सा सलगा था, भीतर तै आग सी लाग रही थी। इब शांति सी आगी, तीनवा तब फेट ली। और बेबे बढ़िया तरिया बोल बतला ली, न्यू होगी, आगे नहीं करांगे बेबे, कद्दे भी किसे की कटती, मेरी के और बाहणां की भी ना करें बेबे ये। अरे बे करनी भी नहीं चाहिए, बोला सहम भटकते फिरां जगत में उरे परे की लाणिया। यो तो भटकना है, पाप की गठड़ी सिर पर धरनी है, स्वर्ग नरक आड़े है। अच्छी करांगे, अच्छा रास्ता होगा, बुरी करांगे अर तो बुरी की राह जावांगे। बे म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम। बाहणो, हलवा तम भी बना के our new खा लियो। हम तो झूठ माच में पिटे हाँ, पर तम असलियत मत कर दियो। तू सुदेश।